ମାରିଦେବ ଏଇଆ ତ ନାଇଁ ପଡି କହୁଛୁ ମୁଁ ମାନେ ମୁଁ ତତେ ମାରିଦେବି ଏଇଆ ତ ମାର ମତେ ଗୁଣ୍ଡା ହେଇଛୁ ପରା ମା କ୍ଷୀର ଖାଇଛୁ ମାର ମତେ ମାର ହାଇ ଧର୍ମୀୟ ଏ ଅସହାୟ ବୁଢୀ ତୋ ପାଖରେ ଛିଡା ହେଇଛି ମାର ମତେ ମାର ହାଇ ଧର ମାର ତାହେଲେ ମୁଁ ତତେ ମାରିଦେବି ତୁ ଯେମିତି କର୍ବଲ କରି ମୋ ଛୁଆକୁ ମାରିଛୁ ଠିକ ସେମିତି ତତେ ମୁଁ କର୍ବଲ କରି ମାରିବି ଆଜି ତୁ ମରିବୁ ନଚେତ୍ ମୁଁ ମରିବି ଦେଖିବା ତୁ ଗୁଣ୍ଡା ହେଇଛୁ ପରା ତତେ ମା ସାମ୍ନାରେ ଲଢ଼ ମୁଁ ଦେଖିବି ତୁ ମା କ୍ଷୀର ଖାଇଛୁ ମତେ ବେଲଞ୍ଚିଆ ଗୁଣ୍ଡା କାନ୍ଦୁଛୁ କଣ ମାର ଧକ୍କାରେ ପଳେଇ ଯାଉଛି ମାର ମତେ ଗୁଣ୍ଡା ଏଠିକି ଆ নারীর ইজ্জত পুরুষর কলম এইটা যাক সমান ମୁଁ ତ କଲର ଧରିଛି ପୁରୁଷ ପୁଣିଆ ତ ଭିତରେ ଅଛି ମା ମତେ ଜବାବ ଦେ ମତେ କାହିଁକି ମୋ ପୁଅକୁ ମାରିଲୁ କାହିଁକି ମୋ ପୁଅକୁ ମାରିଲୁ କାହିଁକି ଗୋଟେ ବୁଢୀ ମା କୁ ତମେ ସହର କରିଦେଲୁ ହାତ ତଳକୁ ମୋ ଆଖିରେ ରଖିବି ସା କାହିଁକି ମାରିଲୁ କାହିଁକି ଗୋଟେ ବୁଢୀ ମା କୁ ବେସହରା କରିଦେଲୁ ମୁଁ ତୋର କିଛି କ୍ଷତି କରିଥିଲି ତୋ ମାନେ କିଛି ଦୋଷ କରିଥିଲି ମୁଁ କାହିଁକି ମତେ ବେସହରା କରିଦେଲୁ ମୋର ଦୋଷ କଣ ଗୁଣ୍ଡା मोहिनी ब्राह्मण छुआ से तो पाखे की दोष घटना तो पाखे कहीं संसार भांगी देलु कहीं मो मार सुहाग छोड़े देलु मो माटा प्रति मुहूर्त कांदुची ता स्वामी की चोरी होउची कहीं मारिलु कहीं मो मां को बेसहारा करू मारी मारी मिली तू मत मार ओ पाखु मार मार मते मैं गुंडा मार मते सत को मो पुओ को मारी कोन फेंके छ मो सेवा को एते पर बिंदु सत माननु ओए गुंडा मो हाथ मार खाइबा को तो भल लागुची हां तो मारुच के मरुनु कौन पे मैं तो मरुनु कहीं पे केमिति जन्म करते बे तो मुटी जिम्मी मारी देबे मार
किए रे तू कहलु मो किए हाँ ডাকো তো कौन एमती सुनिबी बोली मोर 25 वर्ष हेलाणी पागेली डाक पदक मो काନରେ बाजिब बोली 25 वर्ष हेलाणी सब हे बचिची ए बाबा सत कहतु ये डाक तू कहा पाखर शुणीचु ना तोते किए कही नले ये तो मो डाकुला तो केमिति जानिलु हे बाबा मोर भूल हो जाइए मु तोते बहुत मारिछि गाड़ी देछि सब भूली जा मते खाली एतिकी कह आ संदेहर अंधार भितर डरकी मते एतिकी कह तू किए मो बड़ा तो सानो पो हरे